देवर जी। आई बताओ कि तहरा इज्जत घर बनल है कि ना? इज्जत घर का होला जी? अरे इज्जत घर नहीं खुजा न, तारे मोदी जी के योजना आई रहल हवे, गांव गांव में बनत है इज्जत घर। लो सुनो हम बताओ तनी। बताई। तहरा जमीन में न लगिरल कि ना? योजना के लाभ कोनो मिलल कि ना? अरे नइखे मिलल कुछ। बोला बोला ए भौजी काहे चुप बारू? तहरा जमीन में न लगिरल कि ना? योजना के लाभ कोनो मिलल कि ना? अपना नाव का टॉयलेट में फ्रेश होखेलू, आ किलो टवे उठा के अभी रेस होखेलू। अरे बोला ए भौजी बोला। अरे हम का बताई कि हमरा पका बीतल बा, तनी हमरो बतिया सुनो। फारम तो ठीके भरल रही। अच्छा? तू मेरे नामवा सुधरल रही। आइल पैसा तो आवते दबा गइले, मुखिया जी पाए खानावा खा गइले। बोला हम तो उनके में जाके अपन वोट दीहनी। ये देलू फेरू जाके तू हजरिया के नोट दीहनी। आई हो दादा घूसो देता रू। अरे हो घूस लेवे खातिर तो घूसिया होतरे सो। अच्छा सुनो हम का कहतनी। हो तो तोहरो देवे में बड़ा मन लागेला, सारा कारी फंड खातिर नाही धन लागेला। सूची में नाम तोहर आइल रहे, तू मेरे फोटो घिंचाइल रहे। खाली झूठा होके असरा धरा गइले, मुखिया जी पाए खानावा खा गइले। तो सुना भौजी हो अब सबका तोर जुर्माना लागी हो, नाही केहू के कोनो बहाना लागी हो। बुझलू तहने सुन लो। ऐसन जो जाना में धुआं हम उठाई दी। काहे हो? कबो कबो की हरमेश हो खेलू।